పాల్గొన్నారు. చంద్రబాబుకు సీఎం కేసీఆర్ ఎదురు వెళ్లి స్వాగతం పలికారు. విజయవాడ నుంచి కనకదుర్గ అమ్మవారి చీర, కుంకుమ ప్రసాదం తీసుకొచ్చారు. ప్రస్తుతం ఆ విజువల్స్ ని మనం లైవ్ లో చూస్తున్నాం. श्री जगदम्बायै नमः श्री जगदम्बार्पणमस्तु। ओम नमः चंडिकायै। चत्वारि आज्याहुतिर्दातव्यम्। आचार्य महालक्ष्मी नमः। महालक्ष्मी मूलमन्त्रेण चतुः आज्याहुति दातव्या। आमोलन मी आम्ही दोघंच पडू. आमोलला म्हणू दे, दुसऱ्याला थांबव कोणाची. ओम नमश्चंडिकाजय। ओम क्लीं ऋषरवाच स्वाहा। ओम पुराशुम्भरि शुम्भाभ्यां मधुराभ्यां नृपतेः त्रैलोक्येयज्ञभागाश्रयात् स्वाहा। तादेव सौर्यकान्ततदिकारं तथैन्दवं कोपेरमथयाम्य च चक्राते वरुणस्य च स्वाहा। तादेव नरसिंह जगरुद्रमन्यकर्म च ततो देवाविनुधुधा भ्रष्टराज्याः पराजिता स्वाहा। ओम व्रताधिकाराश्रयशास्त्राभ्यां सर्वे निराकृताः महासराभ्यां तां देवीं संस्मरन्ति पराजितां स्वाहा। अस्माकं वरोदत्तो यथा पुत्रस्मृताखिलाः भवदान्न शयिष्यामि दक्षिणात् ब्रह्मापद स्वाहा। इति कृत्वामि तन्दे बाह्यमन्दन्नकेश्वरं
जग्मस्तत्रतो देवीं विष्णुमायामृतष्टव स्वाहा ओम देवा ऊजु स्वाहा ओम नमो देव्ये महादेव्ये शिवाजय सततं नमः नमः प्रवते भद्राजय नियता प्रणता स्मृतां स्वाहा ओम रौद्राय नमो नित्याय गौर्याय धात्रे नमो नमः ज्योत्स्नाय जैन्द्रूपिण्यै सुखाय नमः स्वाहा ओम कल्याण्य प्रणतां वृद्धे सिद्धे कौर्म्ये नमो नमः नैर्ते भवप्रता लक्ष्मे सर्वाण्यते नमो नमः स्वाहा ओम दुर्गपाराय साराय सर्वकारिण्यै ख्यात्यै रथैव कृष्णाय धूम्राय सदनं नमः स्वाहा सौम्याद रौद्राय नदास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठाय देव्ये कृते नमो नमः स्वाहा सर्वभूतेषु विष्णुमाय यदि शब्दिदा नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु विष्णुमाय यदि शब्दिदा नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु विष्णुमाय यदि शब्दिदा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जगने दिव्यते नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जगने दिव्यते नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जगने दिव्यते नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु दुष्टरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु तुष्टरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु तुष्टरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु भ्रान्तरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु भ्रान्तरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु भ्रान्तरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा इंद्रियाणामधिष्ठात्री भूतानां जाखिलेषु या भूतेषु तस्य व्याप्तिदेव्यै नमो नमः स्वाहा ओम चिद्रूपेण अग्रसमेतद्व्याप्य स्थिता रगता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा
ओम चतुर्भुवेन अग्रसनमेतद्वाप्यस्तदा जगदा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा ओम चतुर्भुवेन अग्रसनमेतद्वाप्यस्तदा जगदा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा सुरये पूर्वं वेद समुद्रजात तदा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोदुसान शुभैद्रीश्वरी शुभानि भद्राणि भ्यादुजापद स्वाहा सामृतं च तदैतदाभिरस्माभिरीशाच सुरेण नमस्ते यातस्मृता तच्छन्मे वन्दन सर्वापद भक्ति विनम्रमूर्तये स्वाहा ऋषुरुवाच स्वाहा ओम एवं सर्वाभिक्तानां देवानां तत्रभारते स्नातमभ्याजयोतो यजाह्नव्यान्मनन्दन स्वाहा गीतां सुरान्धुभ्रूर्भवति सूयते द्रगाश्रीर्गोषदस्या मुद्भूता प्रवीच्यवा स्वाहा तदमवेतस्कैते समतेति निराकृतैः देवे समते समरेण समेन प्राणतैः स्वाहा साध्यस्याः पार्वत्यादिश्रिताम्बिका कौशिकी समस्तेषु ततो लोकेषु गीयते स्वाहा कृष्णा भवत्सावे पार्वती कालिके दशमाख्याताहिमाजलप्रदाशया स्वाहा परमरूपं बिभ्राणां सुमनोहरं दशचण्डो मुण्डश्च प्रत्युषं मनुषंमयो स्वाहा अभ्यां संहायदाख्याता सातेव समनोहराकाप्यास्ते श्रीमहाराज वासयन् देहिमाजलं स्वाहा रूपं दृशङ्गेन चतुर्थमं न्यायदाङ्गापि सुदेवी गृह्यतां च सुरेश्वर स्वाहा तेरतमतिरार्भङ्गेत्यतेन्द्रताम्बवादृढमर्हते स्वाहा तानि मणयोगजास्वादीनि मयि प्रभो त्रैलोक्येषु समस्तानि साम्प्रतं भान्दिते गृहे स्वाहा युक्तमेतत् श्रीरङ्गणे रत्नभूतं हानितं यदा सेव्यसोद्भुतं देवारुणेः गान्धरावितिष्ठति तथा यंसन्दनवरो यपुरासीत् प्रजापतये स्वाहा जाता च समस्ता रत्नजातयः वन्दिरप्रियमग्निशौ जजवाससे स्वाहा वाच स्वाहा व्यासागत्वा वचनान् मम यथा चाभ्येन सम्प्रीत्य रथाकार्यं प्रजानभु स्वाहा दूत उवाच स्वाहा सर्वासु यशसा देवनीषु दैत्यानि सजस्वद स्वाहा रत्नानि मम वश्यान्यहृदय वज्रदं चरदं देवेन्द्रवाहनव स्वाहा देवेषु गन्धर्वेषु रगेषु रत्नभूतानि भूतानि तनि मयि वशोभने स्वाहा ओम नमः चंडिकायै ओम ऋषुरवाच महादेव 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 సమిధల ఏర్పాటు చేయాల్సిందిగా సహాయకులకు తరువాత సూపర్వైజర్లకు మనవి సమిధలు ఏర్పాటు చేయాల్సిందిగా సవినయ ప్రార్థన. సహాయకులకు సవినయ ప్రార్థన. హోమకుండాల్లో సమిధలు ఆజ్యము ఈ కొన్ని ఏర్పాటు చేయాల్సిందిగా సవినయ ప్రార్థన. తరువాత అందరూ కూడా అన్ని హోమకుండాల్లో జ్వాల మంచిగా వచ్చేట్టుగా చూసుకుని ఈ కార్యక్రమాన్ని ముందుకు తీసుకుపోవాల్సిందిగా సవినయ ప్రార్థన. సహాయకులు సూపర్వైజర్లు ఇద్దరు కూడా సమిధలు ఇత్యాది ద్రవ్యాన్ని ఏర్పాటు చేయాల్సిందిగా సవినయ ప్రార్థన.
వినాలన్నా